काज़ी अहमद भरसा शेर मोहम्मद कालू निवासी फरीद खोसो जो मासूम पुट फहद खोसो रांदि खेॾण दौरान बिजली जी तार में विछड़जी फोत थी वियो। नीगर जे फोत थियण ते ईद जूं ख़ुशियूं मातम में तब्दील थी वयूं। कनकोट में हिंदू बिरादरी ऐं मुख़्तलिफ़ सियासी समाजी मज़हबी ऐं कारोबारी तंज़ीमुनि पारां कशमोर ज़िले मां अग़वा थियल मुख़बिन जी बाज़ियाबी लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो। एहतिजाज कंदड़ प्रकाश लाल ऐं ॿियनि जो चवणु हो त कनकोट ज़िले में बदअमनी सबबि हिंदू बिरादरी लॾ पलाण करण ते मजबूर आहे। मामले जो नोटिस वठी फौरी तौर मुख़बिन खे बाज़ियाब कराए इंसाफ़ कयो वञे। मातली में सहाफ़ियुनि खे धमकियूं ॾींदे पुलिस एहलकार रमज़ान सेतो ख़िलाफ़ सहाफ़ी बिरादरी तरफ़ां एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो। एहतिजाज कंदड़नि आईजी सिंध ऐं ॿियनि वसवारनि खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी इंसाफ़ कयो वञे। कराची जे ॻोठु कमर अली ख़ान वासी प्यार जो परिणो कंदड़ जोड़े माइटनि मां ख़तरो ज़ाहिर कंदे तहफ़्फ़ुज़ जो मुतालबो कयो आहे। मिसमात तानिया भुट्टो जो चवणु आहे त प्यार जे परिणे खां पोइ माइट जान जा वेरी बणिजी विया आहिनि। मामले जो नोटिस वठी तहफ़्फ़ुज़ फ़राहम कयो वञे।